सप्तम श्रेणी विज्ञान प्रथम अध्याय पदार्थ परीक्षा उपयोगी प्रश्न र उत्तर भाग एक चाहिँ देखा पहिला परीक्षा आसला भि प्रश्न आ उत्तर आउर प्रथमे देखेपर उत्तर दियो अच्छा कहिले पहिले जौगिक अणुर दुईटी ले विशेषत्व लेख जौगिक समस्त अणुगुडिक एक जातीय ବିଭିନ୍ନ ଯୌଗିକରେ ଥିବା ଅଣୁଗୁଡ଼ିକ ପରସ୍ପରଠାରୁ ଭିନ୍ନ କେତେକ ଯୌଗିକରେ ଥିବା ଅଣୁଗୁଡ଼ିକର ଆକାର ଓ ଅନ୍ୟ ଯୌଗିକରେ ଥିବା ଅଣୁଗୁଡ଼ିକର ଆକାରଠାରୁ ବଡ଼ ଓ ଭାରି ତ ଏହା ହେଲା ଯୌଗିକ ଅଣୁର ଦୁଇଟା ବିଶେଷତ୍ୱ ଅଣୁଗୁଡ଼ିକ ସାଧାରଣତଃ ଏକ ଜାତୀୟ ଆଉ ଅଣୁଗୁଡ଼ିକ ପରସ୍ପରଠାରୁ ଭିନ୍ନ କେତେକ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟଠାରୁ ବଡ଼ ଆଉ ଭାରି ମଧ୍ୟ ଅଧାତୁର ଚାରିଗୋଟି ଭୌତିକ ଧର୍ମ କୁହତ ଅଧାତୁ ସାଧାରଣତଃ ତାପମାତ୍ରାରେ କଠିନ କିମ୍ବା ଗ୍ୟାସୀୟ ଅବସ୍ଥାରେ ରହେ ଅଧାତୁର ଔଲ୍ୟତା ନଥାଏ ଅର୍ଥାତ୍ ଏହା ଚକଚକ୍ କରେ ନାହିଁ ଅଧାତୁ ଗୁଡ଼ିକ ନମନୀୟ ओ तन्यता गुण सेगुडी को नव्हतिक भांगी जीव अर्थात खड खड जीव तन्यता ओ नमन्यता आमे लंबा आम्ही लपरे चेपटा करपटा करपर नाही अधातु गुडिक कठिन अवस्था रे को नरम लागंती लागती अधातु गुडिक गळनाक स्फुटनाक कम अधातुगुडिक ताप ओ विद्युत रो कुपरिवाही अटी किंतु केवल ग्राफाइट को छाड़ देले पिला माने ग्राफाइट ता होची विद्युत रो सुपरिवाही अन्य समस्त ପରିବା ହିଁ ସେମିତି କହିଲେ ପିଲାମାନେ ମିଶ୍ରଣର ଦୁଇଟି ବିଶେଷତ୍ୱ ଲେଖ ତ ମିଶ୍ରଣରେ ଥିବା ମିଶ୍ରଣରେ ମିଶିଥିବା ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ଯେକୌଣସି ଅନୁପାତରେ ମିଶିଥାନ୍ତି ମିଶ୍ରଣରେ ଥିବା ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକର ନିଜ ଧର୍ମ ସୁରକ୍ଷିତ ରହିଥାଏ ଯେମିତିକି ଆମର ବାୟୁ ଚିନିପାଣି ସରବତ ଏଗୁଡ଼ିକ ମିଶ୍ରଣ ପଦାର୍ଥ ନା ଏଠି ଯୌଗିକମାନେ ମଧ୍ୟ ମିଶିଥାନ୍ତି ମୌଳିକ ବି ମିଶିଥାନ୍ତି ଆଚ୍ଛା ମୌଳିକ ପଦାର୍ଥର ଦୁଇଟି ବିଶେଷତ୍ୱ ଲେଖତ ମୌଳିକ ପଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକ ସମଜାତୀୟ ପରମାଣୁରେ ଗଢ଼ା ହୋଇଥାନ୍ତି ମୌଳିକ ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ପରସ୍ପର ସହିତ ସଂଯୋଜିତ ହୋଇ ରାସାୟନିକ ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରତିକ୍ରିୟା କରି ଯୌଗିକ ଗଠନ କରନ୍ତି ଯେମିତିକା ଲୁଣ ଏନ୍ଏସ୍ଏଲ୍ ଜଳ ହେୁ ଓ ଇତ୍ୟାଦି ଗ୍ୟାସୀୟ ପଦାର୍ଥର ଦୁଇଟି ବିଶେଷତ୍ୱ ଲେଖତ ଗ୍ୟାସୀୟ ପଦାର୍ଥର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଆକାର ଓ ଆୟତ୍ତନ ନଥାଏ ମାତ୍ର ଏହାର ବସ୍ତୁତ୍ୱ ଥାଏ ପିଲାମାନେ ଏହାକୁ ଆବଦ୍ଧ ପାତ୍ର ମଧ୍ୟରେ ଆବଦ୍ଧ ଯେକୌଣସି ପାତ୍ରରେ ରଖିଲେ ଏହା ତାର ଆକାର ଧାରଣ କରେ ଗ୍ୟାସୀୟ ପଦାର୍ଥର ଅଣୁଗୁଡ଼ିକ ପରସ୍ପର ସହିତ ଅତି ଦୁର୍ବଳ ଭାବରେ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଥାନ୍ତି ତେଣୁ ଏହା ଶୀଘ୍ର ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରୁ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ବ୍ୟାପିଯାଆନ୍ତି ଯେମିତି ଦେଖିଛ ନା ଧୂଆଁ ସବୁଆଡ଼େ ବ୍ୟାପିଯାଏ ବିସରଣ ମଧ୍ୟ ସେଇଥିପାଇଁ ହୋଇପାରିଥାଏ ବାୟୁରେ ଆମର ଧୂପକାଠର ବାସ୍ନା ସବୁଆଡ଼େ ବ୍ୟାପି ଯାଇଥାଏ ଯେହେତୁ ଏହାର ଅଣୁଅଣୁ ମଧ୍ୟରେ ଆକର୍ଷଣ ବଳ ସବୁଠାରୁ କ୍ଷୀଣ ବା ସବୁଠାରୁ କମ୍ ଥାଏ ଏହାର ନିର୍ଦ୍ଧିଷ୍ଟ ଆକାର ଓ ଆୟତନ ନଥାଏ ମାତ୍ର ଏହାର ବସ୍ତୁତ୍ୱ ଥାଏ ଆମେ ଏକ ଆବଦ୍ଧ ଜାଗାରେ ରଖିକରି ସେଇ ଆକୃତି ଏଇଟା ଧାରଣ କରିଥାଏ ବିଜ୍ଞାନ ସମ୍ମତ କାରଣ ଲେଖ ଅମ୍ଳଜାନର ଆଣବିକ ସଂକେତକୁ କାହିଁକି ଓ ଟୁ ଲେଖାଯାଏ ଅମ୍ଳଜାନ ପରମାଣୁ ମୁକ୍ତ ଭାବରେ ରହିପାରନ୍ତି ନାହିଁ ଅମ୍ଳଜାନର ଦୁଇଟି କରି ପରମାଣୁ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଅଣୁ ଗଠନ କରନ୍ତି ଅମ୍ଳଜାନରେ ରହିଥିବା ଦୁଇଟି ପରମାଣୁ ସୂଚନା ଦୁଇ ଦ୍ୱାରା ସୂଚାଇ ଦିଆଯାଇଥାଏ ଏଣୁ ଅମ୍ଳଜାନର ଆଣବିକ ସଂକେତ ହେଉଛି କ'ଣ ଓ ଟୁ ଆଚ୍ଛା କହିଲ ରୂପାର ପ୍ରତୀକ ଏ ଜି ଲେଖାଯାଏ କାହିଁକି ରୂପାର ଲାଟିନ୍ ନାମ ଆର୍ଜେଣ୍ଟିନିୟମ୍ ଏହାର ସଂକ୍ଷିପ୍ତ ନାମ ଲେଖିବା ପାଇଁ ଆର୍ଜେଣ୍ଟିନିୟମ ପ୍ରଥମ ଓ ତୃତୀୟ ଅକ୍ଷରକୁ ନେଇ ଯୋଡ଼ା ଲେଖାଯାଏ ଏ ଜି ଲେଖାଯାଇଥାଏ ଏ ଜି ରୂପାର ଗୋଟିଏ ପରମାଣୁକୁ ବୁଝାଉଥିବାରୁ ରୂପାକୁ ଏ ଜି ଲେଖାଯାଏ ଏ ଯିଏ ଆମେ ଜାଣିଛେ ମୌଳିକର ପ୍ରଥମ ଅକ୍ଷର ବଡ଼ ଓ ଦ୍ୱିତୀୟ ଅକ୍ଷର ଛୋଟ ଆକାରରେ ଲେଖାଯାଇଥାଏ ଆଚ୍ଛା କହିଲ ପିଲେ ବାୟୁକୁ ମିଶ୍ରଣ କୁହାଯାଏ କାହିଁକି କୁହାଯାଏ କହିଲା ବିଭିନ୍ନ ପଦାର୍ଥ ଯେକୌଣସି ପରିମାଣରେ ମିଶି ଯେଉଁ ନୂତନ ପଦାର୍ଥ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି ତାହାକୁ मिश्र पदार्थ वायु पदारर्थ कुरा बायु कि जबक्षरजान अम्लजान अङ्गारकम्ल जलीय बाष्प अन्यान्य के ग्यास धूलिकणा मिसिरहे तेणु को गोटे मिश्रण पदार्थ पदारथ कुयु विभिन्न प्रकार जौगिक मौलिक पदार्थ मिसी कि मिसिरहे तेणुकरी यहाँको मिश्रण पदार्थ अच्छा वायु वायु तर गोटी मिश्र मिश्रण पदार्थ तुम्ही जाण वायु कण गॅस पदार्थ तार आकार न आयतन मध्ये नये आऊ सण या पात्र रखा या सी प्रकार धारण करताय बायु वायू प्रकृतर गोटे मिश्रण पदार्थ काहीकि ना एवढे जबक्षरजान अम्ळजान अंगारकाम्ळ जळ बाष्प ओ अन्य गॅस धूळिकणा आऊ ए नियन नि प्रकार बहुत मध्य निष्क्रिय ग्यास मिसिक रही गोटे वाक्य उत्तर दि के प्राकृतिक पदार्थ मात्र अदृश्य आम वायु गोटे प्राकृतिक पदार्थ मात्र अदृश्य अटे सेमती कहला पी जल और आलक पदार्थ जल और आलोक हे दुईटी प्राकृतिक पदार्थ पिलाए जल आलोक जल को देखी पार कि आलोक को देखी पार कि ना विभिन्न प्रकार सार और कीटनाशक औषध की प्रकार पदार्थ सार और कीटनाशक औषध विभन्न प्रकार सार कीटनाशक औषध कृत्रिम पदार्थ काहीक मणीष तियारीची ना तणुकरी या कृत्रिम पदार्थ कह कुजाय विभिन्न उद्भिद की प्रकार पदार्थ विभिन्न उद्भिद प्राकृतिक पदार्थ खणीजतैळ प्रकार पदार्थ कहल खणीज तैळ हवची प्राकृतिक पदार्थ या प्रकृतीर ही मिळताय समिती काठ कि प्रकार पदार्थ कहल का गोट प्राकृतिक पदार्थ पेंसिल ओ कलम प्रकार पदार्थ जे मणीष तिया करची तणुकरी या कृत पदार्थ पेनस आऊ कलम पिला जळर निर्दिष्ट कण नाही आयतन नाही ना आकृती नाही बस्तुत्व नाही कण नाही हां जळर निर्दिष्ट आकार नाही आच्छा वायूर निर्दी आच्छा वायुर निर्दिष्ट कण न थाय बायोरे निर्दिष्ट आयतन ओ आकृति न थाई संती कहिला पिला माने रंधन गैस सिलिंडर मध्ये रे जेउ गैस केउ गैस केउ अवस्था रे रंधन गैस सिलिंडर मध्ये रे तरल अवस्था रे गैस थाई पिला माने લિક્વિફાયડ પેટ્રોલીયમ ગયાસ ના એલપીજી આમે તમે કહું છું આ સંપર્ક અસંપર્કિત શબ્દક બાછ કે અલગા કરવા કાઠ કોઈલા ખિજ પદાર્થ આસન કુસન કોઈટા અલગા બાસન કુસન મણીષી સી ખર ખ નંબર લુણ આમોનિયમ ક્લોરાયડ आयोडीन दाना गंधक कौन को। अलगा पे कहल लुण लुणटा से लुहा सीसा ब्रोमीन, दस्ता ब्रोमीन अलग तरल अवस्था रहता है, किंतु लुहा सीसा दस्ता मैंने कौन कठिन अवस्था था उज्जान पारद अम्लजान क्लोरिन कि अलगा पारद पिला पि अर्ध तरल अवस्था मिले अच्छा समिति कहिला अवक्षेपण दहन उत्पाहन परिश्रवण दहनटा अलगा माने अवक्षेपण जिबा दहन जलि नै कि परिश्रमण क